कैमरा behind the camera ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸ਼ੋਅ ਕਰੋ अस्सलामुअलैकुम ख़वातीन हज़रात। आज ऑस्ट्रेलिया से पाकिस्तानी PhD स्कॉलर्स जो कि हैक की रेवोल्यूशन के अगेंस्ट आज यहाँ पर पाकिस्तानी एम्बेसी के सामने इकट्ठे हुए हैं, जिसके लिए हम अपने जो पार्टिसिपेंट्स हैं यहाँ पर इस प्रोटेस्ट के अंदर, हम उसमें से इराक़ से भाई आए हैं ताहिर मुश्ताक साहब। हम उनकी तसरात जानने की कोशिश करते हैं कि हैक के जो हायर एजुकेशन कमीशन जो ऑर्गेनाइजेशन है पाकिस्तान की, एक बहुत अच्छी बड़ा इम्पैक्ट रहा है उसके पाकिस्तान की हायर एजुकेशन के ऊपर, उसके क्या इफेक्ट, इसका क्या बेनिफिट है जो फेडरल अदारा है उसका, आपका क्या ख्याल है कि अगर प्रोविंशियल अदारों में उसको डिवाइड कर दिए जाएँ तो उस पर क्या इम्पैक्ट होगा और क्या नेगेटिव एस्पेक्ट्स आएंगे जो कि आजकल कंपेन चल रही है हैक की रेवोल्यूशन के अगेंस्ट? आप क्या अपने कमेंट करेंगे? अस्सलाम वालेकुम, आप सब लोगों का शुक्रिया। सबसे पहला जो HEC का फ़ायदा है वो ये है कि HEC से पहले हज़ारों के हिसाब से स्कॉलरशिप आते थे और वो जब तक तालीमी इदारों तक पहुँचते थे उस वक्त तक स्कॉलरशिप की उसकी तारीख गुजर जाती थी। अब HEC के बनने के बाद जो तमाम का तमाम सिस्टम है जिस पे स्कॉलरशिप का आना, इम्तिहानात का होना, अफराद की सिलेक्शन, वो वन विंडो ऑपरेशन के ज़रिए हो रहा है और उसका नतीजा, और वन विंडो के तहत हो रहा है और मेरिट पे हो रहा है। उसका नतीजा ये है कि हम सब लोग जो यहाँ पर आए हैं, हम में से ना तो कोई किसी ब्यूरोक्रेसी से ताल्लुक़ रखता है, ना कोई किसी बड़े ऑफिसर का बेटा है, ना किसी बड़े ख़ानदान से है, सब लोग मेरिट पर यहाँ आए हैं। दूसरी बात यह है कि HEC के बनने के बाद यूनिवर्सिटियों को ग्रांट्स मिली हैं, यूनिवर्सिटियों के अंदर रिसर्च की एक्टिविटीज़ का आगाज़ हुआ है और पाकिस्तान की तरक्की के लिए जो है बेहतरीन और काबिल लोग जो है वो वापस गए हैं। अब जो तीसरी बात है वो ये है कि HEC के बनने के बाद जो है
दुनिया के बेहतरीन तालीमी इदारों से पाकिस्तानी तलबा का ताल्लुक़ हुआ है और हमने यहाँ पर अपनी परफॉर्मेंस को शो किया है। और नतीजा ये है कि अक्सर यूनिवर्सिटियों में असातिज़ा ये कहते हैं कि पाकिस्तान के लोग जो इतने काबिल हैं, तो अगर जो है मतलब वो लोग ख़ुद भी स्कॉलरशिप देने की और पाकिस्तान में उन्होंने यूनिवर्सिटियों के क़याम की कोशिशें की। अब HEC के बनने के बाद सवाल ये पैदा होता है कि अगर एक इदारा HEC है और वो वन विंडो ऑपरेशन कर रहा है, अगर आप उसको सूबे में और मरकज़ में और 5-5 इदारों में तकसीम कर देंगे तो सवाल ये पैदा होता है कि फिर ये सारे के सारा स्कॉलरशिप का आना, वज़ाइफ की फ़राहमी, ये कैसे होगा। जो सूबों को ज़िम्मेदारी देने की बात कर रहे हैं उसमें तो सूरत हाल ये है कि सूबों के पास तो अपने स्कूल और कॉलेजेस चलाने के लिए जो है वो ना तो वसाइल हैं और ना वो चला रहे हैं, और कभी वो प्राइवेटाइज़ करने की बात करते हैं, कभी कोई और सूरत हाल है। और तीसरी बात और आखिरी बात ये है कि HEC जहाँ पे भी है या जो तालीमी इदारों को रेगुलेट करने का जो प्रोसेस है वो नेशनल लेवल पे होता है, गोल्स तैयार किए जाते हैं, अफराद तैयार किए जाते हैं। तो जब ये सूबों के अंदर जाएगा तो सवाल ये पैदा होगा कि एक नेशनल जो है मतलब यूनिफिकेशन जो है और कौम की ज़रूरत के मुताबिक जो अफराद की तैयारी है, इसका फ़ैसला कैसे होगा। बिलखसूस वो सूबे जो छोटे सूबे हैं, वहाँ पर तो पहले ही मतलब कोई इंफ्रास्ट्रक्चर मौजूद नहीं है, तो वहाँ पर जो लोग हैं वो कैसे आएंगे, वो कैसे स्कॉलरशिप हासिल करेंगे, कैसे वो उस मेयार को पहुँचेंगे। तो मेरे अर्ज़ करने का मकसद ये है कि एक ऐसा इदारा जिसने पाकिस्तान की पहचान करवाई है और जो पाकिस्तान के लिए एक बायस इज़्ज़त है और जिसके ज़रिए पाकिस्तानी तलबा ने अपनी काबिलियत को ज़ाहिर किया है। इन मुल्कों में जहाँ पर आम तौर पे 5-5 साल में लोग PhD करते हैं, पाकिस्तानी तलबा ने 3 साल में, 3.5 साल में एक्सीलेंट परफॉर्मेंस के साथ 50-50 रिसर्च पेपर लिखकर मतलब अपनी कारकर्दगी को ज़ाहिर किया है। तो इस इदारे के ख़त्म होने का मतलब ये है कि हम दोबारा से 70-80 की दहाई में चले जाएंगे और कि जहाँ पर वज़ाइफ तो आया करते थे लेकिन लोगों तक नहीं पहुँचते थे। एक्चुअली HEC की जो डिग्री अटेस्टेशन है वो मतलब इतनी वैलिड है ऑल ओवर द वर्ल्ड, आई विल से कि हम उसकी अटेस्टेशन की बेस पर मतलब वो ऑल ओवर द वर्ल्ड रिकॉग्नाइज है, जिसकी वजह से हम यहाँ पर यूरोप में मतलब हम सबको एडमिशन्स में जितनी भी आसानी है वो HEC की जस्ट बिकॉज ऑफ दिस डिग्री अटेस्टेशन है। आई वॉन्ट टू से एक्चुअली लास्ट 8 ईयर्स में HEC ने जितनी प्रोग्रेस हायर एजुकेशन में, जितनी तालीमी इदारों को में जितनी भी प्रोग्रेस हुई है, दिस इज़ जस्ट बिकॉज ऑफ HEC। और ये जो आजकल चल रहा है HEC की डिसोल्यूशन का, एक्चुअली आई विल से कि अगर HEC को ये डिज़ोल्व कर देते हैं तो ये हमारी कभी भी उन डिग्रीज़ की वर्थ जो अब यहाँ पर है वो एज इट इज़ नहीं रहेगी। और HEC मतलब प्योरली इट्स डूइंग एवरीथिंग ऑन मेरिट एंड आई विल जस्ट से दैट HEC डिसइंटीग्रेशन will empower nothing. It's just आप अगर एक मुल्क को भी 4 प्रेसिडेंट्स दे देंगे तो वो कभी भी प्रॉपर्ली डेवलप नहीं होगा। एंड आई विल से अगर आप HEC को 4 प्रोविंसेस की गवर्नमेंट में दे देंगे, इवन देन we need definitely a federal organization to keep checking of all provincial HECs. That's why I will just say कि HEC की डिसोल्यूशन किसी तरह से भी बेहतर नहीं होगी। बहुत शुक्रिया। यहाँ से स्कॉलर्स अब वापस जा रहे हैं। हम जितने भी यहाँ पे स्कॉलर्स आए हैं सब के सब अपने फिनिशिंग स्टेजेस पर हैं। जब हम वापस जाएंगे, जब हम HEC और गवर्नमेंट को कहेंगे कि जी अब हमारी प्लेसमेंट का टाइम है, अब हमने यूनिवर्सिटीज़ में जाना है, हमें सर्व करें, तो फिर वो हमें कहाँ पे पोजीशन देंगे, कहाँ पे मतलब अब उनके अंदर इतनी अफरा तफरी खुद फैल गई हुई है, हमारे लिए बहुत प्रॉब्लम हो जाएगी। फिर मेजॉरिटी स्टूडेंट्स का यही होगा कि वो बेचारे 1-2 साल तक एक जगह दूसरी जगहों पर जाकर वो ख्वार होंगे और वो फिर अपने लिए पोजीशंस ढूंढेंगे, फिर उनको नहीं मिलेंगी, फिर वो फ्रस्ट्रेट होगा 1-2 साल बाद, फिर वो कहीं बाहर किसी फॉरेन कंट्री में जाना शुरू होगा। तो ये एक बहुत बड़ा लॉस होगा कंट्री के लिए, इस गवर्नमेंट की इकॉनमी के लिए जिन्होंने इतना पैसा लगाया हम लोगों पर। और अब वो फिर जब हम वहाँ पर वापस जाकर सर्व करना चाहते हैं तो फिर हमें जब वहाँ पे अपॉर्चुनिटी नहीं मिलेगी तो फिर हमें बाहर दूसरी कंट्रीज़ में जाकर अपने लिए अपॉर्चुनिटी ढूंढने के लिए भागेंगे। इसका सारा का सारा असर जो है फॉर नेक्स्ट 10 to 20 ईयर्स हम वहीं पर ही बैठे रहेंगे जहाँ से हमने अपना स्टार्ट किया था। हमारी लैब्स वहीं पर ही खाली पड़ी रहेंगी, हमारे पास कोई रिसर्च ग्रांट्स बेशक आ भी जाएँ लेकिन वहाँ पर एक्सपीरियंस स्कॉलर्स नहीं होंगे, एक्सपीरियंस साइंटिस्ट नहीं होंगे। आने वाला दौर जो है, अगर हम अपने डेवलप्ड कंट्री की एग्जांपल्स लें तो उनमें अभी जो इकॉनमी है वो टोटली एजुकेशन बेस्ड है। आने वाला दौर जो है वो तालीम पे बेस करता है। जितनी अच्छी आप इन्वेस्टमेंट तालीम में करेंगे उतनी ही अच्छी आपकी वो मुल्क की डेवलपमेंट होगी। तो आपका जो फ्यूचर है मुल्क का वो टोटली आपकी एजुकेशन पे डिपेंड करता है। आप एजुकेशन में इन्वेस्ट करें, उधर से जो स्कॉलर्स और स्टूडेंट्स जो अच्छे मैनुअल पावर जो आपको प्रोड्यूस होगी वो आपके कंट्री के फ्यूचर डेवलपमेंट है उतना ही अच्छा रोल प्ले करेगा। ये जो जुमला है ये सब कुछ कह रहा है।
اس سے مزید کچھ کہنے کی نہ تو ضرورت ہے نہ ہی کسی کے کو بتانے کی ضرورت ہے. سب کو معلوم ہے کہ اس کے پیچھے راز کیا ہے, اور یہی راز ہے اور یہی سب کچھ ہے, اور اس کے علاوہ کچھ بھی نہیں ہے. ہم دلدار بھائی ہیں, یہ یہاں پر بیانہ میں کس میں پی ایچ ڈی کر رہے ہیں, بزنس ایڈمنسٹریشن. یہ تو ان سے ہم کچھ ویوز لیتے ہیں کہ یہ اگر ہائر ایجوکیشن کمیشن جو ایک فیڈرل ادارہ ہے اس ٹائم اور اس کو اگر ڈیوالو کر دیا جاتا ہے اور ڈفرینٹ پروونسز کے اندر ڈسٹریبیوٹ کر دیتے ہیں تو اس کے لانگ ٹرم اکنامیکل اور ایجوکیشن ہائر ایجوکیشن پہ کیا امپیکٹ ہوں گے, کیا کہنا چاہیں گے؟ اس کے لیے آپ یہ دیکھیں کہ پہلے 7 سے 8 سالوں میں ایچ ای سی کی پرفارمنس کیا رہی ہے اور آپ کے پچھلے 50 سالوں میں پاکستان میں ہائر ایجوکیشن سیکٹر کی پرفارمنس کیا رہی ہے. کہ آپ کی یونیورسٹیز کا نمبر آف یونیورسٹیز, نمبر آف پبلیکیشنز, نمبر آف پی ایچ ڈی اسٹوڈنٹس جو ہے کئی گنا انکریز ہو گیا پچھلے 8 سالوں میں پچھلے 50 سال کی نسبت. تو اگر لانگ ٹرم اس کو دیکھیں تو ابھی تو اس کے ایفیکٹس آنا شروع ہونے ہیں. نیکسٹ 5 to 10 ایئرز تک آپ کو اکنامک اور سائنٹیفک اور ٹیکنالوجیکل ایفیکٹس آپ کو نظر آنا شروع ہو جائیں گے. لیکن انفارچونیٹلی جب ٹائم آیا ہے کہ ہم اس کی جو انویسٹمنٹ ہم نے 5 سے 10 سال پہلے شروع کی تھی اس کے کچھ ہم فروٹس ریپ کر سکیں, اس بلکہ کرنا شروع ہوں, اور اس وقت ہم اس پورے پروجیکٹ کو, پوری انویسٹمنٹس کو جو ہے نا ایک دم سے وائنڈ اپ کر کے تو سب کچھ ختم کر دینے پہ تلے ہوئے ہیں. اس سے ہوگا یہ کہ ایک تو جو بلینز آف روپیز کی انویسٹمنٹس ہائر ایجوکیشن میں پہلے ہو چکی ہے اس کا نل اینڈ زیرو افیکٹ ہو جائے گا ٹوٹل ملٹی پلائڈ بائی زیرو. اور جو فیوچر میں یہ سارے پراسپیکٹس تھے, آپ کسی بھی اکانومی کو دیکھ لیں کہ آپ کے نالج بیس اکانومیز آگے آئیں گی, جو وہی ڈیولپمنٹ ہوگی, وہی آپ کی ایڈوانسمنٹ ہوگی. اس میں آپ شروع کیا کرنا ہے یا پیچھے کیا رہ جانا ہے, آپ کو ملٹی پلائڈ بائی زیرو ہو گئے ہے نا. عامر کہ آپ کسی دلدار صاحب اس کے بارے میں ایک سوال آپ سے یہ کرنا چاہوں گا کہ مغربی دنیا میں آپ نے دیکھا ہوگا کہ ہمارے پولیٹیشینس جو کہ اس ٹائم انوالو ہیں سارے پروسیس کے اندر ڈیوالو کرنے کے چکر میں پڑے ہوئے ہیں, وہ یہ کہہ رہے ہیں کہ مغربی دنیا میں اگر دیکھیں, یو ایس میں دیکھیں, یورپ کے اندر دیکھیں, تو جو پرائیویٹ کمپنیز ہیں, جو بگ ریسرچ پروجیکٹ جتنے بھی چل رہے ہیں ان میں پرائیویٹ کمپنیز اور انڈسٹری کا بہت زیادہ رول ہے, اور وہ فنڈنگ زیادہ ان کی طرف سے آ رہی ہے اور ایک ایکٹیوائز ہونا ہے انڈسٹری اور ریسرچ سیکٹر کا. تو ایک پوائنٹ یہ بھی اٹھایا جا رہا ہے کہ اتنا عرصہ ہو گیا, 10 سال ہو گئے, 8 سال ہو گئے, اگر ایسی چل رہی ہے تو اب تک کیا انہوں نے انڈسٹری کے ساتھ کس طرح کی کولیبریشنس کی ہیں اور انڈسٹری سے کس قسم کی فنڈنگ اب تک وہ اچیو کر پائیں, اگر وہ ہائر ایجوکیشن کمیشن کے کتنا رول کر رہے ہیں کہ اگر آگے جانا ہے تو اس کے بارے میں آپ کیا کہیں؟ ویری لانگ ٹرم پروسیس. اگر آپ کہیں کہ جی ایک سیکٹر کی اپ لفٹنگ 5 سال میں اس کے فروٹس اور ریزلٹس آپ کے سامنے آنا شروع ہو جائیں, دیٹس سمپلی امپاسبل. اگر آپ ابھی تو پاکستانی اسکالرز جو باہر سے پی ایچ ڈیز کر رہے ہیں وہ واپس آنا شروع ہوئے ہیں. ان میں سے شاید 10 یا 20% ابھی واپس آئے ہیں. انہوں نے آ کے کسی کو 3 مہینے ہوئے, کسی کو 6 مہینے ہوئے کہ انہوں نے جوائن کی ہیں اپنے انسٹیٹیوشنس. لیٹ دیم ورک فار سم ایئرس. تو پھر آپ دیکھیں ایچ ای سی کے ایک ایجنڈا میں یہ بھی امپورٹنٹ پوائنٹ ہے کہ آپ نے انڈسٹری اور ایجوکیشن کی کولیبوریشن کرنی ہے اور اس کی آپ جو ہے نا پریکٹیکل اپلیکیشن ریسرچ بھی کرنی ہے. لیکن اس لیے لانگ ٹرم ایجنڈا اور لانگ ٹرم کی ہماری بات شروع سے یہی رہی ہے کہ 5 سال بعد 3 سال بعد ایک پالیسی ٹوٹل ختم, ایک نیا کچھ شروع, پھر وہ ختم, پھر نیا کچھ شروع. اس سے کیا ہوگا؟ کچھ بھی نہیں. ایوری تھنگ جو ہے نا وہ از ملٹی پلائڈ بائی زیرو. دلدار صاحب بہت شکریہ, آپ نے ہمارے سوالوں کا جواب دیا, اپنے ویوز ناظرین کے ساتھ. ناظرین یہ کچھ ویوز ہم نے لیے اسٹوڈنٹس کے جو یہاں پر آسٹریا کے اندر ڈفرینٹ شہروں کے اندر پی ایچ ڈی کر رہے ہیں, اور میں ان کے بہاف پہ بینگ اے پاکستانی, بینگ اے محب الوطن پاکستانی جو سارے ڈیفینیٹلی یہاں اکٹھے ہوئے ہیں, سارے محب الوطن ہیں, اور ایک ادارے کو بچانے کے لیے, اور یہ ادارہ صرف انفیکٹ ادارے کو بچانے کے لیے اور ملک کو بچانے کے لیے یہاں اکٹھے ہوئے ہیں. کہ ہائر ایجوکیشن آپ کی ڈیولپمنٹ میں بہت زیادہ رول پلے کرتا ہے, اور ریسرچ سیکٹر کے اندر اگر ہائر ایجوکیشن کمیشن کو نکال دی جائے, دیر از نتھنگ بیہائنڈ, اگر ایچ ای سی کو درمیان میں سے نکال دیں تو میں گورنمنٹ سے اور جو جتنے بڑے ہمارے لیڈرز ہیں یا جو بھی پولیٹیکل اس ٹائم کی پوزیشنز پہ ہیں ان سے ریکویسٹ کروں گا کہ ہم پی ایچ ڈی اسکالرس کے بہاف پہ کہ ایچ ای سی کی جو ڈیولیوشن کا اسٹیپس آلریڈی کہہ رہے ہیں کہ لے چکے ہیں یا انہوں نے کرنا ہے, جس کو واپس لیا جائے. اور میں اگر اس قسم کا کوئی اقدام اگر کوئی فورس کر رہا ہے تو ہم اس کو کنڈیم کریں گے اسٹرانگلی, اور ہم انشاءاللہ جب تک اس کی ڈیولیوشن کا اسٹیپ واپس نہیں لیا جاتا ہم اس کے اگینسٹ موو کرتے رہیں گے انشاءاللہ. پاکستان زندہ باد.